विघ्नो वशान्तये वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वदा यशस्वी शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्नो वशान्तये ॐ गणानां महेश्वरीं वस्त्रवत्वं देवरा ब्रह्माणां ब्रह्मणस्पदानं तन्नज्योतिरे प्रसादानं हरे ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो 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 कृष्णाय नमः। ओम नमो कृष्णाय नमः। ओम नमो कृष्णाय नमः। हरि ओम तन्नो नित्यशंभुर्नः तन्नो भक्तजनार्दनगेन्द्रोऽसहस्रे तन्नो विष्णुर्भगवान् नमस्तेवाय श्यामेव प्रत्यक्षं ब्रह्मादिव्यामेव प्रत्यक्षं ब्रह्मोदिश्यामि ब्रह्मदिश्यामि नत्यन्तरिश्यामि धर्मावत यत्सत्तारभूतो अवधुमः ओम शान्ति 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 हरि ओम
विष्णुगरिष्ठः त्रिगुणगुरुतमस्त्रीमदानन्दतीर्थः त्रैलोक्याचार्यपादो ज्वलज्वलद्वादिविष्णाग्रन्थो वाछामित्यप्रणेत्रे त्रिभुवनमिदां जागदाचार्येन्द्रो ज्योत्स्नां मध्यस्थितस्ते दवालिककुपादेमुकारं भवारः उत्कण्ठा कुण्ठकोलामणिदेवदातश्रीवाणुतः प्राज्ञा अज्ञानदोषां घटमनुगुणं मणिरत्नामणीनां भक्तद्रे कामकाण्डं नगडनिगडाकारं दुःखवाण प्रान्तप्राज्ञाङ्ग्रवीणो इटकनकरिता विन्दधारन्दिताजः जन्मादुजातमार्यं प्रतिर्ब्राह्मणापगाणां गुणानामग्र्याणामर्वगाणां हिरामृदिकानन्दसन्दोहदानां एतेषां मीढदोषः प्रमणितवन्दां दोषणां दोषकाणां दैत्यानां मातृमन्दे कमलितं सन्दवेनाध्नक्य अस्याभिकर्तुकां गलिमलिगलदेविन्दे ज्ञानमार्गं वञ्जं चन्देन्द्र जुमनिपणिवयो नायकाच्छेर्यज्य पद्माकं मन्त्रिद्धं कृपजगदो मार्गस्यावतारं पादारं वारविष्टं पदनवेदां वाप्तुरावन्नमुदां उद्यद्विद्यप्रचण्डां विजनतिगुरो यक्रो गावकाशो बिभ्रद्भीमो विजयो विविधनगरां वागदाढ्यप्रगाने वीरोदाख्यां वदाख्यां नियमयोजुवागिति भोविदज्जात् तज्ज्ञात्मज्ञाननेतां यदि परमितो भूमिभुञ्जामणिर्मे तं तालो तापनित्वा पाशामरसेन्देहा ताम्बूरा प्रत्यद्विज्ञानवत्यः द्वितीयमणिगणो दृढितं पूरिताचः त्रिवत्तां जातिवाचो चित्तधरधरात्रिमदानन्दतीर्थः श्रीराम्भो निर्विन्द्यात् भवाधरमिदं भूरिमे भूतियतो मूर्धन्ये त्वन्दरन्ये दृढधरमे देवदेवन्दवाजः चेत्रे धात्रेषु कालं वरिति भूमि वृद्धात्रेषु वत्रे अत्यन्तं नन्ददन्तं परितपदृगे हंसन्ताववाचः अस्माकं भक्तिमेकां भगवते माधवस्यादवायो ताप्रोष्णां वेदुभ्रः प्रभवैनमो भोरिभो वृद्धिबोध्यं राधिष्णर्भोरिभोणां ब्रह्मजमिभो वेदिभ्रेभुभुवे येन प्रो इब्रमस्ते ब्रह्मजमिभो भृगाजं रामदेववेदापवाच श्रुति भयं भो भृदो मायवक्षुन्न एवं बाबंबडन्त्यं सुरामकर्षितनारागं देवदीगं बालं देवासुरस्त्रे तारादिलते रामरित्यारवेदः वैकुण्ठे गण्डरद्धस्रः जगत्कारिदारुणिलालावण्यपूर्णकान्ता पूजा बलदलवा केवलम्बोडिलान्द्रः आनन्द मन्दमन्दारदेवदागुन्दमन्दानन्द्यावर्ताम्बो तान्दानां मुरवदमितो गीतिकैकुन्दरीणां वृन्दैरावण्यमुक्ते ध्वजमुखवदनागितदेवेन्ददेवे मोकुन्दे मञ्जिरे रविरतमदिगल मूलिनां देवदेव उत्तप्तां दिग्बलत्ते प्रकटकटकटद्वानदङ्गटनत्याभिज्जूडत्पुलिङ्ग प्रकरकरण पाठयध्वानिदागान उज्ञानं राजमानः कमदिगलेरकिकले वङ्गलेते वृन्दर्गाणां गरेणां लभिद्योषणो विद्याद्याम् अस्मिन्नत्मद्गुरूणां नैजरजान्तं मङ्गलानां युष्माकं राजभूमिं दुत्तारणिकादर्गदेव प्रपन्नः यस्तोरां एतास्ते दिवदुर्वक्ले दिवमकमत्तप्राग नन्दर्गजञ्जे नवीददता पञ्चकष्टेरिकस्ते तुक्षाम रुक्षरक्षो नगरगराक्षोभिदाख्यान् नाम ज्ञानन्दगोवे दुरमकंवे वक्ये विरिविक्तिरागान ओ साक्ष्य सविट्टा किमफलकलिय साक्षिणादित्यक्त्या नश्चोदाभारिदं सज्जित उपजिगते वच्च कल्पानलोकः मातर्मे मातरिष्टं विठलदुरगुरोग्रादिष्टाप्रबन्धो स्वामि सर्वान्तरात्मन् रतरजनमृत्यामयानां गोविन्दे देहवत्यम् अपरितभगवत् नोडितां निरवनित्यां नीराजामित्यरां तद्गुणगणभागं जालिदेवाश्वदेव मातर्मे मातरिष्टं विठलदुरगुरो प्रातरिष्टाप्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रत जन्मत्यामयानां गोविन्दे देहवत्यं भवनित भगवत् नोडितां निरमनित्यामेराय नित्यनां तद्गुणगणबृहदिं जातुदे माश्वदेव मातर्मे मातरिष्णं वितरतुलगुरो भ्रातरिष्टप्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रत्ता पितदं जन्मत्यामयानां गोविन्दे देहवत्यं भवनित भगवन् नोडितां निरमनित्यामेराजानित्यनां तद्गुणगण बृहदिं जातुदेमाश्वदेव मातर्मे मातरिष्णं पितरतुलगुरो भ्रातरिष्टप्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रतरतहितं जन्मत्यामयानां गोविन्दे देहवत्यं भवनित भगवन् नोडितां निरमनित्यामेराज
नित्यलां तद्गुणगणभृतिं शाश्वते स्माश्वदेव मातर्मे मातरिष्मन् पितल तुलगुरु भ्रातृष्टा प्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रतरतन्दमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिता भगवन् नोदितां निरवनित्यां निराजा नित्यलां तद्गुणगणभृतिं शाश्वते माश्वदेव मातर्मे मातरिष्मन् पितरतुलगुरो भ्रातृष्टा प्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रतरतन्दमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिता भगवन् नोदितां निरवनित्यामे राजा नित्यलां सद्गुणगणभृतिं शाश्वते माश्वदेव मातर्मे मातरिष्मन् पितलतुलगुरो भ्रातृष्टा प्रबन्धो स्वामिं सर्वान्तरात्मन् रतरतहृदन्दमृत्यामयानां विष्णोरत्युत्तमस्वः विकिर गुणगणे तत्र भक्तिं गरिष्ठां तं दृष्ट्य श्रीधराभ्यां मम मुदपरिवारात्मना देवकेशो यस्तण्डस्तेवरञ्जन् कृतनैकपारं करोधेन्द्रपूर्वे स्वाध्यायं तारतम्य चुटमवरिता वागि रस्मद्गुरुत्तं तत्त्वज्ञ मुक्तिमाजः सुखैतिः गुरो योग्यता तारतम्य दारिद्र्ये निश्रमस्य श्रीवण्यपो गोचर निश्रवथा तारकां दादिकाव्य समाधि दुःखं दुःखयत्यञ्जराज्ञः विष्णोराज्ञाभिष्टं हृदि कथमिदिया चारिता करणया वन्देऽहं तन्मनुमः धीमहि पौरुषो पौरुषाय यागस्ते गोमदारः सहित अज्ञपो ब्रह्मजयादिधर्मैः तस्नेहानात्मस्वादिरक्षकं निग्रहं देवकार्यामो मोहाबहुयः उदाहरिमयमतिमध्यामयामे प्रापञ्चां तत्सहस्रयमनिदं योजने प्रवर्तं यावत्सञ्जीवनाङ्गो तदन्वनिवप्राणलग्नामनिदे अज्ञात्ये दत्तदन्तं तदमुदैकमुत्पादयन्तं यत्त्वा याचं दे रागमण्डो प्रणतमपि दैकक्षणे स्वामिलोकः चित्तपश्चादनेयं तदमुरमदे योजना नादमुच्चादावद्यष्टारमङ्गं चपललविवावज्रमुज्ञादयादर तत्पस्तां नन्तिकाके किरणदत्ताद्वारुच्छेदनस्ता वेदाङ्ग प्राविवाभूत कपि मनोजातेनमक्को जनाय दुष्टा दुष्टारिपुरः स्फुटितकनक धर्मदुष्टाशिकूटं निष्पीडं नाटकाद्रे प्रकटकराद्वाडजङ्गो जनो भोये राजौ रावणार्य प्रियनपणपुर मुष्टि श्रेष्ठं प्रतिष्ठम्